राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज मैं छत्तीसगढ़ के स्पेशल डिश बनाने वाला हूँ, जो बनथे शायद साल में, मतलब ठंडा के दिन में ही बनथे। अगर आप मन अदर दिन में बनात हो, ओतका पता, लेकिन हमन स्पेशल ना ठंडा के दिन में ही बनाथन संगवारी हो। तो ब्लॉग में पूरा बने रहिहो लास्ट तक, मैं स्टेप बाय स्टेप दिखाने वाला हूँ। शायद आप मन मैं का बनाने वाला हूँ, एला थंबनेल देख के जरूर जान गए हो। तो चलो वीडियो ला पूरा लास्ट तक देखो संगवारी हो। सबले पहली मैं ह कर ले हूँ पानी गरम, काबर कि जो वाला हमन डिश बनाने वाला हन ना, ओला आटा ला गरम पानी से साने जाथे संगवारी हो। फिर मैं लिए हूँ चावल के आटा। जी हाँ संगवारी हो, जो हमन डिश बनाबो, वो चावल के आटा से बनथे। पानी अभी ना बहुत ज़्यादा गर्म हवय, तो मैं ये वाला चम्मच से अभी मिक्स करने वाला हूँ। संगवारी हो, हमर आटा लग के तैयार हो चुके हे। अब हमन बनाने वाला हन भरन। कैसे बनात हन, तेला दिखात हन। तोर हाथ में लग गे का जी? तू भी नख पालिश। बिंदी लगाइस ते, मैं कटा गे का खबर। ये देखो, मस्त डिजाइन में बनने वाला हवय। चिक्कन रहितिस पिसान त मस्त बनतिस। हाँ, थोकन खस खस खस। तो चलो फटाफट से मन सब ला बना लेथन, ओकर बाद दिखाहूँ। तो कैसे बनाना है, चलो दिखाथन संगवारी हो। एक साइड ला पहले ऐसे पतला कर लेना है, ओकर बाद दूसरा साइड ला पतला कर लेना है। फिर ये लंबा इस तरीके से हो जाए ना, तो बीच ला ये उंगली से ऐसे दबा देना है। तो देखो मस्त डिजाइन में बन के तैयार हो। तो संगवारी हो, हमार फरा बन के रेडी हो गए हे। देख सकत हो, ये तरफ अतका सारा बने हवय, अउ ये साइड में बनाए हवं चटनी खाए बर दिया। तो चलो, एला आगे का करना है, ओला भी दिखात हूँ। तो मैं ले लिए हूँ थाली, अब एमा रखा पैनहा। हमन एती बर पैनहा बोलथन, आप मन का बोलथव, कमेंट करके बताहा। तो ये ला क्रिस क्रॉस में ना, शेप में ना रख लेना है, ताकि ये अंदर मत जाए करके। ये बीच में छेद रहिथे, ओमन अंदर चल दिही करके। चलो फटाफट से मैं रख लेता हूँ। सब ल ना मस्त सेट करके रख लिए हूँ, अउ अब लास्ट में डालहूँ मैं हा मोर दिया ला। तो दिया ला ऊपर में रख देता हूँ। अब एकर बाद का करना है, चलो आगे दिखाता हूँ। एक बार फिर रखे हूँ गरम पानी, काबर कि येला मैं इही म पकाने वाला हूँ। तो ये है ना, गरम पानी के जो भाप निकलथे ना, ओखरे से पकने वाला है संगवारी हो। तो चलो एमा ना ये साइड रस्सी बांध देथव, ताकि एमा के एक भी भाप ह बाहर मत निकले। अउ एला इसे ढाँक देथव। ये तरफ ना मैं है ना रस्सी ले दे कपड़ा के गीला कर लिए हूँ। अब एला तो चलो संगवारी हो, एला मैं है ना पके बर छोड़ देथव, ओकर बाद मिलथव। तो संगवारी हो, लगभग 15-20 मिनट तक मैं एला पका लिए हूँ। चलो दिखात हूँ पके हे कि नहीं। तो मस्त पक गए हे, देख सकत हो। ये दे, धुआं धुआं निकलत हवे पूरा एमा ले। कैमरा में नजर नहीं आत होही, लेकिन धुआं निकलत हे संगवारी हो, लाइट की वजह से नहीं दिखत हवे। मस्त बने हवे, तोड़ के दिखाओ। ये देखो, मस्त बन गए हवे। अब एकर बाद एला मैं चलो निकाल लेता हूँ। अउ ठंडा होए ला रख दिहूँ, ठंडा होए के बाद ही खाए काम आही है, गरम गरम में नहीं खात बने संगवारी हो। तो एखर लिए मैं पीसा मस्त हरा मिर्ची, हरा धनिया के चटनी टमाटर के। तो संगवारी हो, अभी ना रात कन के 8 बजे थे, मैं चटनी पीसा करके ना देखे हूँ तो धनिया खत्म हो गइस हे। तो मैं आ गया अपन छत में, गमला में लगाए हूँ। ये देखो बैगन के पौधा, इही में ना उग गे हवय धनिया मन ह। तो चलो इही ल लेग जत हूँ, आज फायदा तो हो गए फाइनली। एमा ना मैं ह जो ना घुना गे रहिस धनिया ह, खराब हो गे रहिस हे, तेखर बीज ल डाल दे रहे हूँ संगवारी हो। तो आज मोला ओखर ना फायदा मिलत हवय, उग गे रहिस हवय ह, खराब हो गे रहिस धनिया, तो मैं ह ना इही म डाल दिए हूँ, मतलब खातू हो जही सड़ वड़ के करके, लेकिन वो ना उग गे संगवारी हो। तो चलो ले जथों, अतका ह नी होवय। एकर खुशबू ना घर वाला के ना बहुत ज़्यादा आथे, मस्त एकदम अमहात हवय। अउ देख सकत हव पेड़ है ना, ज़्यादा बड़े बड़े नहीं है, एमा फूल आय ल धर ले हे, पता नहीं का होगे, या तो एला खाद वाद के कमी होगिस होही, या ये पेड़ के वजह से ना सब पोषण ला ये लेत होही, तो ये है ना ग्रोथ नहीं कर पाइस हवय, अउ ये ह फूल धर ले हे। तो चलो फटाफट से चटनी पीसथन, सबके इंतजार ला खतम करथन। सब झन देखत हवय घर के मन खाबो करके, तो चलो मैं फटाफट से चटनी ला पीस लेथंव, ओकर बाद देथंव सब झन ला। मुश्किल नहीं लगे। अउ ये है ना इंतजार में दे खड़े हवय खाए बर ना जी। अउ आज हमर घर ये दे बड़े जन सियान आए हवय, जिन ह खा के बताही कैसे बने हवय तेला, है ना। चलो संगवारी हो, देथन एखर इंतजार ला खतम करथन। चल खा के बता कैसे लगत हवय। मस्त है। मस्त बने हे। सब ला दे दो, अम्मा पापा मन ला। ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हव, मजा ले लेके मस्त खाए लगिस। थोड़ा स्पीड कम कर, अटक जबे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा, और चैनल में पहली बार आए हो तो हमर अपन छत्तीसगढ़ी भाषा में वीडियो देखे बर चैनल में मिलत रही, तो सब्सक्राइब कर लेहो संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर देहा, और अगर कोखरो साथ शेयर करना चाहत हो तो टाइम वेस्ट बिल्कुल मत करो, फटाफट से कर दो। तो चलो आज की वीडियो ला यहीं पर खतम करथन, मिलथन कल फिर एक नया वीडियो में नया टॉपिक के साथ। तब तक के लिए खुश रहो, अपन ख्याल रखो, बाय बाय।